छुप छुप के रब से रोके अरे फरियाद कर ली। क्या बात है? ठीक है। फरमाइश आगुल बा लड़का लड़की के प्रेम। आजकल प्रेम कहाँ होता माली ना प्यार पहले होके हाँ लैला मजनू हीर रांझा सोनी महिवाल हाँ राधा कृष्ण के प्रेम प्रेम रहे हाँ हई बहंगवा प्रेम करता नहीं प्यार करत है सन 2 मिनट के भाव देख ली ई सब सोजे सोजी पार करत है लड़का लड़का पटना इको पार्क में इंतजार करता कि आज मुलाकात के बहुत दिन हो गए आ जाए हैं हाँ लड़की धीरे धीरे आवती है जा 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 हंस मत बदमाश बड़ा टाइम हो गए कहाँ रह गए एक्सक्यूज मी तन ध्यान दे सब कहाँ रहलू हो घरवा बनत रहे सीटा ढोवत रहे ई सोजा सोजी देखावे लागत इस रे बदमाश कहाँ रहलू हो बाबा घर पोचारा करत रहे। पीछे का छुपा होता देखाओ अरे देखावा न तो हाथ कहीं और ही घुस जाए अरे शुभ विवाह अच्छा तारा भाई के बियाह काट देवे में लटक दलो हमरा का के तब कहीं करा माई के बियाह बा केकर बियाह एकरा माई के मौसी के लड़की के बहन बेटी के एक कार्ड पर नाम लिखवा देल बड़ू के कर प्रीति संग छेदिया अरे उठ रे दीपका उठ। हाथ तला गिर गइले अरे ई छे अरे तोरा खाती का नहीं कइले का कइलो का नहीं कइले तोरा खाती का कइलो तोरा चलते का ना कइले का कइलो बाबूजी भैंस पाड़ा के मेला में लगो पाड़ा किन के लइले हां एकरे मारे उ पाड़ा बेच दिहन ओ सारा समय समय पे एकरा के दे के खड़ा ना होत रहे काना कोई तोरा खाती का कइलो तोरा खाती 5 कट्ठा खेत बिका गई वो तो नहर के जोर तो रहे बाढ़ आवत रहे तो सब डूब जात रहे काना कोई तोरा खाती का कइलो बोल तोरा चलते तोरा चलते एगो बाबूजी गाड़ी ले तन गाड़ी बेच दिहन वो कबाड़ी रहे 20 साल से दुआरे पर रहत रहे काना कोई तोरा खाती का कइलो काना के कोई तोरा खातिर का ना कइलो का नहीं की तोरे चलते अपना बाबूजी के लंगाउटा बेच देलो आज उ ना बोलते तो तब चल जाए हां जी आदमी उतना ना रहा हां आदमी ना रहन तो मर्दाना बाबू ना बबुआ रे प्रेमी दू तरीका के होला कौन कौन एगो मर्द प्रेमी होले हां एगो मौगा हवा होले से हां मर्द रे तन कहि के जाता जा तड़े अब ना रहबे जा तड़े तो जो ना रहबे ना रहबे ना रहबे तो होने भाग हे आज के बाद ताकत ना तो हां लेकिन जौन मौगा हवा होले से गोली बंदूक थोड़ी होला है हां जी कैसे कि जाता जा तड़े ना रहबो ना ना सोजे बैठा ना रहबो ना गोड़वा दबा दे दाना तन का गोड़वा दबा दे तो चल जी एने करो हाथवा दबा दे दाना तन का हाथ हवा दबा दे दाना अंगुलियां पड़का दे दाना अंगुरिया पड़का दे तो चल जाई आवना ढिलिया हेर दे ढीलिया है दे तो चल जाई दाना माथवा गुह दे दाना माथवा को दी तो चल जाई आवना एथियन दो हमारे में गलती ना होला अरे संस्कृत भाषा हो बदमाश कोई ए भाई आ लइका गाना के दीवाना तो बोल ही बड़ा तो भाई झूठ का कहे के बा परे परे हो हमारा प्यार के बदला में आ गाना हिट बा बाकी ना तबे नु हां हमार लग मोल गाना कोई दीवाना रही कि बोल का दिले बाड़ू हो लेकिन हम जख्मी भैया वाला रेलल चाहत हैं हां का बाबू गीत लिखल है वो का हो हम बेवफाना तू बेवफा हो
हमनी के कैलस ना लोगवो जुदा हो अरे तो झूठो के कहे तो के अरे कोसी जा कि अरे एह में से नूरावे बा दोषी जा एक और गीत लिखल है का कि हमार जान हम के आजुओ याद करेली अब होनवा ससुर गइल के बाद करेली ये मार दो मारो कि हमारे जान हम के आजुओ अरे याद करेली राजन भैया अब फोनवा ससुर हमार भाई तारा के दी तू भले वो करे हमारे जान हम के आजू याद करे आगवा को हतल नहीं कवा कि बड़ी मजबूर हो खेना मिलनवा कि बड़ी मजबूर आरे हो खेना मिलनवा हमारे में बसे हमारा जान के पारा जाने हम के आजू याद करेली बनवा ससुर गइल के बात करेली हमारे जाने हम के आजू याद करेली बनवा ससुर गइल के बात करेली नहीं बोले का एगो गाना लिख दिलस जनता रुका कि काट के बिलेट से हाथ को अरे जिया जिया कि काट के बिलेट से हाथ को नाम लिखल बानी
कि कट के बिलेट से हाथ पर नाम लिखल बानी आ तू ही हऊ जान हम तो जान लिखल तू ही हऊ जान हम तो जान लिखल कि सोना चांद धन दौलत गोलू गोलू लफुआ लइका रहे आलो ओकरा बोले ना आइले से कहता हाँ कि सोना चांदी धन औरी समान लिखल बानी केकरा खातिर प्यार में हाथ पर काट लेलो हाँ लेकिन कोनो कह दिलस कि अपना प्रेमिका के माल जाने मन सोना समानो कहल जाला हाँ लिख देले रहे कि जाने मन सोनाया जाने मन सोना समान लिखल बा तू ही हऊ जान हम तो जान लिखल बानी आ तरीके एही में मार दे एगो गाना बा मरले बा तो गालावा है मरले बा तो गालावा ये इंस्ट्रूमेंट बढ़ाते जाता हूँ ना अब कह दिल तो हम मारो मारो ए बाबू केकरा के आ ऊ नंबर यहन तो तोरा के हम जरूर मारब। मरद से मंगलस ये कौची का? माइक में बोल का मंगली से मरद बोल बोल आए झगड़ा। बोल बोल पायल खातिर आए हैं? पायल पायल खातिर मरद कहल से कि चल खाना दे त खाना नहीं खेते हाँ। हाथ झटक दे अरे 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 आ हिदायत ना देबे ना देबे ये तो बुझा था विद्यालय छोड़ के शौचालय में दे। यही में एगो गाना लिखने जे मरद खिसिया गेल बा कहता कि ना देबे ना देबे ना तो अपना बाप घरे